भूपेश कैबिनेट के बैठक म कई महत्वपूर्ण फैसला म लगिस मुहर। तीसरा अनुपूरक बजट के संग 16 बिंदु म प्रस्ताव करे गइस पास। नवा शिक्षा नीति के तहत प्रदेश भर के स्कूल म बागवानी करे जाही स्थापित। गौठान म अब स्व सहायता समूह के महिला मन तैयारी करही जैविक गुलाल अउ पूजन सामग्री। संचालक उद्यानिकी, प्रक्षेत्र वानिकी अउ गणेश प्राइवेट लिमिटेड के एमओयू म होइस हस्ताक्षर। बिलासपुर के रेलवे कोचिंग यार्ड होइस अपडेट। कोचिंग यार्ड म अब आधुनिक वॉशिंग प्लांट के द्वारा रेलवे कोच के होही सफाई। रेलवे यात्री मन बर आइस महत्वपूर्ण खबर। अवइया सप्ताह म कई ट्रेन मन रही रद्द। हावड़ा मुंबई रूट के संग प्रदेश से गुजरइया कई ट्रेन रही प्रभावित। मुंगेली जिला म वनांचल गांव बिजरा कछार के छात्र मन के भविष्य ले खेलत दिखत हे स्कूल शिक्षा विभाग। आधा दिन बीत जाए के बाद भी स्कूल म लटके दिखिस ताला। स्कूल आए छात्र मन स्कूल के बाहिर बैठ के पढ़े बर दिखिस मजबूर। गृह मंत्री अउ एसपी ल अपशब्द कहइया कांग्रेस नेता के निकलिस हेकड़ी। ट्रैक्टर ल पकड़े जाए ले आवेश म आए कांग्रेसी नेता के सरेआम गाली देवत वीडियो होए रहिस वायरल। पुलिस करिस गिरफ्तार। कबीर धर्म नगरी दामाखेड़ा म मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत होइस सामूहिक विवाह। महिला एवं बाल विकास विभाग द्वारा आयोजित सामूहिक विवाह म शामिल होके वैवाहिक बंधन म बंधिस 12 जोड़ा। कृषि विश्वविद्यालय म स्थानीय कुलपति के नियुक्ति करे जाए ल लेके मचे बवाल म अब राजभवन अउ कर्मचारी मन दिखत हे आमने-सामने। कर्मचारी मन के प्रदर्शन ल राज्यपाल मानिस अनुशासनहीनता अउ राज्य भवन के गरिमा ल ठेस पहुंचाए वाले घटना। प्रदर्शनकारी मन के मांगिस जानकारी। मुंगेली जिला के खुड़िया धान उपार्जन केंद्र ले आइस बड़का फर्जीवाड़ा करे जाए के मामला। पटवारी अउ ग्राम सेवक द्वारा मिलीभगत करके शासन ल लगाइस लाखों के चूना। पट्टा वाले वन भूमि म खेती नइ होए के बाद भी संबंधित भूमि के नाम म करिस धान के बिक्री। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।